लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भलेकार असांजो ॻाल्हियूं नवाब शाह जाए ऐं सिंध जे हिकु इंतिहाई अहम सान्या बंद जनाब अहमद ख़ान जमाली साहब जारी आहिनि ऐं जमाली साहब सां हाणे ॻाल्हायूं था समाजी ऐं सियासी शोबे में हुनजो तालुक़ किथां शुरू थियो ऐं कीअं रहियो, कहिड़ा जेल कटे, कहिड़ियूं सख़्तियूं सठई ऐं हुन पंहिंजी ज़िंदगी में कई वॾा वाक़िया ॾिठा बि ऐं हुन ते इल्ज़ामात कई वॾनि वाक़ियनि जो ही ऑर्गेनाइज़र रहियो आहे, पोइ सीन ते मौजूदु कोन्हे। ख़ैर साईं सां सभु ॻाल्हियूं कयूं था। साईं शुरू किथां थी? नवाब शाह खां। साईं 8वीं जमात में असीं पढ़ंदा हुआसीं त असां हुते 10-15 दोस्तनि गॾिजी फ़ख़्र अदब पब्लिकेशन खोली। फ़ख़्र अदब पब्लिकेशन हिकिड़ी ऑफिस नंढड़ी खोलीसीं, 8 रुपए किराए ते हिकिड़ी कमिरो वरितोसीं। पोइ हुते गॾिजी पढ़ंदा हुआसीं मुख़्तलिफ़ लिखणियूं अदीबनि जूं, शाइरनि जूं उन ज़माने में। पोइ असां केरु केरु अव्हां सां गॾु उन में साईं बशीर लाड़िक मेन हूंदो हो, बशीर लाड़िक हो, बशीर शेख हो, मुश्ताक लाशारी हो, ऐं साईं हिकिड़ो हूंदो हो पंहिंजो साईं अब्दुल सत्तार मंगी हो, इहे ई हुआसीं। ठीकु आहे जी जी जी। सो पोइ असां वरी छा कंदा हुआसीं त मुनीर अहमद माणिक नवाब शाह जो हो ऐं उन ज़माने में बि लिखणु पढ़ण जो उनजो बि वास्तो हूंदो हो। पोइ असां उनखे वरी इनवाइट बि कंदा हुआसीं ख़ासि मौक़नि ते। मुनीर हिन 14-15 सालनि जी उमिरि में तव्हांखे माणिक जो ख़्यालु आहे? हा त उनखे घुरायूं। हा अच्छा। उहो इन करे बि साईं त ऐं जिन दोस्तनि सां रहंदो हुउसि त उहो पॉलिटिकली इन्वॉल्व हूंदा, नैब सां उन्हनि जो वास्तो हूंदो हो। अच्छा, नैब सां वास्तो खां सवाइ बि मुनीर अहमद माणिक जो वालिद साहिबु हूंदो चाचा इदरीस। पोइ उहो चाचा इदरीस बि उते ईंदो हो उन्हनि माण्हुनि वटि। ऐं उन्हनि जो नालो वठां, हिकिड़ो असांजो तमामु मोहतरम ऐं महिरबानी हो मोहम्मद याक़ूब जतोई, पनिया किले जे पासे जा हूंदा। उन्हनि जो कपिड़े जो दुकानु उते हूंदो हो। उहे उते आया हुआ, उन्हनि खे पनिया किले जा शेख हूंदा हुआ ऐं सम्झा त उहो मौलवी मोहम्मद उस्मान शायदि ऐं नंढिड़ो हूंदोसि त उन ज़माने में पाण सां गॾु वठी आया हुआ। पोइ उहे वरी वापसि हलिया विया हुआ। पोइ उन उते दुकानु खोलियो, उन सां इन्हनि माण्हुनि जो वास्तो हूंदो हो, जिन जो वास्तो वरी नैब सां हूंदो, नेशनल अवामी पार्टी सां। त उते पोइ वरी जेको आहे सो इहो मुनीर अहमद माणिक जे वालिद साहिब जे रेफरेंस सां पोइ वरी मुनीर सां वास्ता गॾिजी ईंदा हुआ, वरी वास्ता उन्हनि सां। पोइ असां वरी मुनीर खे पाण वटि इनवाइट बि कंदा हुआसीं। ऐं ॿियो जो छाकाणि त पॉलिटिकल इहे जेके नैब सां वास्तो रखंदा हुआसीं त वञी उन जो दौरो हुयो ऐं वञी उन जे ख़िलाफ़ु घणो करे नैब ई हूंदी, नेशनल अवामी पार्टी हूंदी, हैदर बख़्श जतोई हूंदो हो मरूम। छो त ॿी का पॉलिटिकल पार्टी हुई कोन? पॉलिटिकल पार्टी हुई कोन का। हैदर बख़्श सिंधियुनि जी का बि तंज़ीम न हुई सवाइ सिंधारी कमेटी। जी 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 हैदर बख़्श जतोई साहिबु हूंदो। पोइ हिते ऐं असांजी मुनीर सां पोइ वास्ता पिया। पोइ इहे जेको वरी 1900 अच्छा बल्कि जॾहिं आउं अञा मैट्रिक पास कई फस्ट ईयर या इंटर में उते इतफ़ाक़ आहे त वरी उन जे ख़िलाफ़ु ख़बर त हुई त असांजे ख़िलाफ़ु आहे सॼो इहो आहे। इतफ़ाक़ इहो थियो जो असांजो उते जहिड़ो थी पियो, अयूब ख़ान जो साबिक़ ADC हो चौधरी ग़ुलाम नबी मेजर। हाणे अंदाज़ो लॻायो उन ज़माने में अयूब ख़ान जो ADC मेजर रैंक जो हो। हाणे त ॾिसो त मेजर जनरल इहे अलाए केतिरा आहिनि। सो पोइ बहरहाल उन सां हीअ ज़मीन हुनजी, हीअ ज़मीन असांजे अज़ीज़ा उन्हनि जी विच में जीअं इहो गाॾी जो पिचरो थींदो आहे न साईं वञण जो, उन तां थी पियो। उन तां थी पियो साईं असांजो हिकिड़ो मारिजी पियो, ॿियो ज़ख़्मी थी पियो। अच्छा, थाणे ते वञूं त असांजो केस केरु वठे कोन। डिप्टी कमिश्नर बिशारत रसूल, SP डिसोज़ा साईं, ॿियो डिसोज़ा माना ईसाई आहे? ईसाई हो, पूरो नालो मूंखे यादि न आहे, डिसोज़ा। ऐं साईं जेको डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर हो उहो बि बहरहाल मतिलबु सिंधी न हो। इन ई लॾियोसीं केरु दाख़िल ई न हो, माण्हू बि असांजा हुआ, केस बि केरु न वठे, ॾहकाव पइजी वियो तमामु घणो साईं। सो मीर जाफ़र ख़ान जमाली जो वॾो पुटु सिकंदर हयात ख़ान जमाली साईं, उहो उन ज़माने में असिस्टेंट कमिश्नर थी फस्ट पोस्टिंग हुअसि नवाब शाह में आयो। असांजा अंबरा वरी उन सां वञी मिलिया, जमाली हुजण ट्राइब जे उन हिसाब सां वञी मिलिया। हुन चयो त भई हाणे मां त कुझु नथो करे सघां, तव्हां जेकॾहिं कुझु करे अचो आहे त ठीकु आहे, हाणे त मां कुझु नथो करे सघां। पर पोइ उन जो ॿियो इहो थियो जो ही डप में ही
इहो इलाइक़ो छॾे विया जेके सेटलर्स हुआ उन ज़माने में छॾे विया फ़िलहालु। क़त्ल उन ज़माने जी वॾी ॻाल्हि आहे। हा, और इतफ़ाक़ इहो थियो जो उन्हनि ॾींहंनि में हिकिड़ो ॿियो वाक़ियो वरी दौड़ वारे पासे थियो। उते वरी मस्जिद में पीउ ऐं पुट खे मारियऊं, उहो बि हिननि सेटलर्स ई इतफ़ाक़ सां लोकल्स खे मारियो। लोकल्स खे मारियो। पोइ उन्हनि जे करे जेको सो उते बि ऐं हिते बि हीउ सॼो इलाइक़ो फ़सुलु पोखियल फ़सुल बि छॾे इहे हलिया विया हुआ। त पोइ उन में हिकिड़ी पर्सनल बि चई सघिजे थो त ॾिसूं पिया त छा पियो थिए असां सां इहो। त पोइ उन में पोइ हीउ फ़ौरन वञी भॻा गवर्नर मूसा हो उन ज़माने में, वेस्ट पाकिस्तान जो मूसा हो गवर्नर, उन वटि वञी पहुता। उन पोइ वरी मीर मोहम्मद मुराद ख़ान खे चयोसीं, जेको ताज मोहम्मद ख़ान वारनि जो मामू हूंदो उन्हनि खे चयईं। पोइ उन जेके कोटा में उनखे बि मारे छॾियऊं, क़तलु करे छॾियऊं। हालांकि पढ़ियल गढ़ियल माण्हू उहो मीर मोहम्मद मुराद ख़ान जंहिंजो पुटु आहे ख़ान मोहम्मद ख़ान, चईं जाफ़राबाद मां आहे, MLA आहे। पोइ उहो आयो ऐं पंहिंजो हीअ आया पंहिंजो साईं उते ई हो पंहिंजो सिकंदर हयात ख़ान फ़ैसिलो करण लाइ हिननि खे चवंदा तव्हां फ़ैसिलो कयो ईअं कयो। असां फ़ैसिले जे ख़िलाफ़ु हुआसीं, असांजो फ़ैसिलो कोन थींदो, फ़ैसिलो न थींदो। तव्हां पिया चओ अदालत सज़ा ॾे अदालत सज़ा या केस दाख़िल कयो। हा, उहो बि पर असां जेके यंग हुआसीं न साईं, असां चवंदा असांजो इहो त असीं प्लान वठंदासीं। अच्छा अच्छा। इन ते सो जंहिं ॾींहुं फ़ैसिलो रखियलु हो उन खां 2 ॾींहं पहिरें या 3 ॾींहं पहिरें असां हमराहनि मेजर ते फायरिंग कई। जीप में वञे पियो, मेजर ते फायरिंग कयूं पर हुनखे को सम्झो कुझु थियो ई कोन। साईं 1 यूनिट दौर अयूब ख़ान जी वेडीसी ॾका पइजी ॾका पइजी वियो। आया ॿिए ॾींहुं अची आया असांजे ॻोठ जेको गंढतड़ उते, ऐं बीठो हुउसि असांजी दुकान बि हूंदो, अटे जी चकी बि हूंदी। बाबा वरी पुठियां भाउ हो त उन माल सां उते बीठो त हीअ आया गिरफ़्तार कनि मूंखे चवंदा हाजी साहिबु। त मूं वरी असांजो चाचो हूंदो वरी चेयरमैन बि हूंदो, BD मेंबर हूंदो, करमली ख़ान, रईस करमली ख़ान। मूं चयो चाचा सां गॾु हाणे शहर ॾे वियो आहे, कूड़ ॻाल्हायमि, हाणे कीअं चवंदा बाबा बीठो आहे वधी वञोसि। ओॾी महिल त विया साईं राति जो कोई 2-2:30 बजे आया। पोइ त साईं ॾाढी मार कढियऊं, मूंखे बि विधऊं गाॾी में ऐं चऊं त असीं हाणे घरनि में झड़ती ॾींदासीं। बाबा ॿुधो पियो थिए या छा? पोइ बाबा बाबा वरी निकिरी आयो, पाण ई निकिरी आयो। पोइ बाबा खे बि वरितऊं, असांजा ॿिया हुआ मारोट हुआ, बल्कि पेशे मामा बि हुआ ऐं ज़मीनदार बि हुआ। असां 3 खे विधऊं गाॾी में, वरी आया ॿिए ॻोठ, वरी उते बि पोइ असांखे वठी आया थाणे ते साईं। 52 जमाली साईं अरेस्ट थिया। पोइ सुबुह जो मूंखे बि छॾियऊं, असां वरी पेशे मामा खे बि छॾियऊं। पोइ आउं साईं हिननि 52 ॼणनि जी डेली मानी खणी ईंदो हुउसि थाणे ते। ऐं उन्हनि ॾींहंनि में वरी मूंखां जेको वॾो भाउ उन जे हथां बि हिकिड़ो ॿियो खून बि थी पियो, इतफ़ाक़ सां हिकिड़ो ॿियो खून थी वियो। त पोइ थोरो असांजे डिस्टर्ब थी वियासीं ॾाढा इन में। पर मेन शइ आहे त इन्हनि शयुनि जे करे वञी उन जे ख़िलाफ़ु जेका ख़ासि जेकी नफ़रत हुई न साईं, उहा अञा वधीक। ऐं वरी उनखे तव्हां उन वक़्त में लिसानी बि चई सघो था, त इहो थोरो रंग हो। पोइ जेको सो हुननि फ़ैसिलो कयो। बहरहाल फ़ैसिलो जेॾी महिल कनि पिया सर्किट हाउस में वेही, तेॾी महिल मूं चयो त असां फ़ैसिलो न कंदासीं। त मूंखे यादि आहे त सिकंदर हयात ख़ान चयो इन छोकिरे खे त ॿाहिरि विहारियो। मूं चयो त ज़्यादती आहे। ऐं असां बि उन वक़्तु इहो नारो हयो, असां चयो त हीउ जहिड़ो थियो आहे, हाणे इहे इलाइक़ा पाक थियणु खपनि, लफ़्ज़ इस्तेमालु कंदा हुआसीं। पाण सही चवंदा हुआसीं, ग़लति चवंदा हुआसीं, पर उन वक़्त में बहरहाल हिकिड़ो इहो माहौल बि हो, ज़्यादती बि हुई। उन जे करे बि जेको सो पोइ इतां सम्झो त इहो पॉलिटिकल जीअं चइजे त इहो शुरू थियो वञी उन जे ख़िलाफ़ु। पोइ इतफ़ाक़ आहे वरी इहे जेको उन 1900 अञा इहो सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन न ठही, नवाब शाह स्टूडेंट्स फेडरेशन हुई। ज़िलनि जे नालनि सां हूंदियूं तंज़ीमूं। नवाब शाह स्टूडेंट्स, अच्छा असां नवाब शाह कॉलेज में पढ़ूं पिया त साईं उस्ताद अहमद शाह बुख़ारी असांखे सिंधी पढ़ाईंदो हो। त शाह मोहम्मद, अच्छा उहो वरी उस्ताद बुख़ारी उते पढ़ायो आहे? पढ़ायो साईं, कॉलेज में पढ़ायो। हा साईं, हा। सो उते ऐं मोटी ईंदो बि हो साईं, घर बि ईंदो हो, वॾो महिरबानी माण्हू हो। बहरहाल सो उते पोइ वरी जेके मुक़ाबला कराईंदा हुआ न साईं बैतबादी जा, उन में आउं बि हिसो वठंदो हुउसि। शाह मोहम्मद शाह बि उते उन सां मुलाक़ात थी। पोइ असां वञी उन जे ख़िलाफ़ु हिकिड़े दफ़े चाकिंग कयूं पिया त इमदाद मोहम्मद शाह रहंदो हुते सकरन रोड ते, उते शाह मोहम्मद शाह बि रहंदो हो। असां राति जो लिखूं पिया, वञी उन टोड़ियूं ऐं जीअं त हीउ शाह मोहम्मद शाह इतफ़ाक़ सां ॿाहिरि निकितो।
त चई हाणे हीअ त मुंहिंजे ॾाॾे जी जमात आहे असां ॾाॾे जी जमात पोइ हाणे केॾा थो वञी अच ॾाॾी जे पुठियां हा पोइ हीउ थोरो घणो अवल बि शायदि एक्टिव हूंदो या छा पर नवाब शाह ताज़ो आयल हो पोइ असां वरी पाण में दोस्त बि थी वियासीं रांदा बि भरिसां ई हुआसीं पोइ नवाब शाह स्टूडेंट्स फेडरेशन में एक्टिव थियासीं पोइ वरी जॾहिं SNSF जो इहो थियो SNSF जो कन्वेंशन थियो त असीं नवाब शाह मां 8 ॼणा आया हुआसीं साईं उन में आउं हुउसि शाह मोहम्मद साले बिलू आगा ताहिर शिकारपुर पोइ पुलिस में SP वग़ैरह बि थियो साईं अज़ीज़ मक्सी मोहम्मद साले बिलू ऐं अज़ीज़ मक्सी जेको राइटर आहे न ॿियो सकरन हूंदो हो अच्छा हा इहो हूंदो हुओसीं आगा ताहिर ऐं ॿियो बि शायदि केरु हो असां बहरहाल 8 साले बिलू असीं 7-8 ॼणा असां वरी ख़ासि पधरा इन करे सभिनी तय कयो त अच्छा कपिड़ा पाए हलंदासीं ऐं अजरक ओढ़े हलंदासीं असां हुतां वरी इहो तय करे अलामत इहा रखियव हा साईं पोइ आयासीं हिते सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन जो जेको कन्वेंशन हो उन में पर उन खां अवल अञा इन कन्वेंशन जे सिलसिले में ही टूर ते वाजाम साकी वारा त हिन सां गॾु नदीम अख्तर बि आयो हो नदीम अख्तर उन ज़माने में नदीम अख्तर पंहिंजे पीउ जो अकेलो पुटु ॿियूं भेनरूं हूंदियूं हुअसि हिन जो पीउ मुंहिंजो ख़्यालु आहे DIG वग़ैरह हो इदरीस शायदि नालो हुओसि या छा सो पोइ नदीम अख्तर जेको हुते शेख आयाद आहे साईं उहो पढ़ंदो हो न साईं उहो मणियार आयो मणियार ओॾे ऐं अहिड़े क़िस्म जूं ॿियूं जेके वायूं पढ़ंदो हो उर्दू स्पीकिंग जे वात मां इहे वायूं ॾाढो हिकिड़ो वरी मज़ो ई पंहिंजो हूंदो हो सो पोइ असां नवाब शाह स्टूडेंट्स फेडरेशन में पोइ वरी SNSF में पोइ SNSF वारो जेको कन्वेंशन थियो उहो बि पोइ वरी थियो इंडस होटल में पहिरें किथे ॿियनि थियल हो पर पोइ वरी रिथियल हो पर पोइ हिते वरी हिननि अची रगड़ो कयो मसूद नूरानी वारनि कन्वेंशन में मसूद नूरानी हुई SSCO अञा न ठाही SSCO पोइ ठही आहे अच्छा ऐं सन कहिड़ो आहे इहो सन आहे 68 3 नवंबर 1968 ते कन्वेंशन थियो हैदराबाद में उन में इहो सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन ठही इन में नूरानी साहब वारनि छा जो झगड़ो कयो आहे नूरानी साहब वारनि जो इहो हो त तव्हां कराचीअ मां नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन वारा काज़मी वारा छोकिरा आहिनि अमीर हैदर काज़मी वारा हाणे छाकाणि त सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन जे पुठियां जेको मतिलबु जीअं खणी चइजे जीअं हथु चइजे या छा उहो हूंदो हो कम्यूनिस्ट पार्टी जेका नैप में शामिल हुई उन्हनि जी अमीर हैदर काज़मी वारा बि छाकाणि त नैप सां गॾु उहा एफिलिएटेड हूंदा त हिननि जो मक़सदु हो त असीं पूरे मुल्क बेसिस ते हिननि चइनी जमातुनि खे वेझो आणियूं BSO खे हिन खे ऐं पख्तून स्टूडेंट्स फेडरेशन ॿियो वरी पंजाब स्टूडेंट्स यूनियन ठहियल हुई उन ज़माने में उन्हनि खे हिननि सो हिननि अची एतिराज़ इहो कयो हाणे मसूद नूरानी उन वक़्तु पॉलिटिकली नैप बि सम्झो अंदरां 2 ग्रुप थी चुकी हुई प्रो वली ऐं प्रो भाषानी ऐं यानी प्रो चाइना ऐं प्रो रशाद तव्हां चई सघो था त उन जे करे हिननि खे इहो एतिराज़ हो त कराची वारा बि तव्हां पुराणीर छोकिरा आहिनि इहे न अचनि खपनि हा पोइ हिननि काफ़ी इहो हंगामो कयो पर हंगामो करे पोइ वरी हलिया विया पोइ त सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन ठही पोइ वरी हिननि पंहिंजे तौर ते इहो ठाही SSCO वरी पोइ ठाही पंहिंजो साईं पलीजे साहब ऐं नूरानी हिननि गॾिजी ठाही पलीजे साहब त न हो न सही पलीजे SSCO में SSCO ठाहियो पलीजे ऐं नूरानी ॿियो पलीजे जो भाउ हूंदो गुलाम नबी नालो मुंहिंजो ख़्यालु आहे उहो भेण बि हुअसि जी गुलाम नबी भेण बि हुअसि बसि पोइ इहे जेके आहिनि साईं इन्हनि ठाही गॾिजी पोइ जेॾीमहिल हिननि जा वरी पाण में इख़्तिलाफ़ थी पिया नूरानी जा ऐं पलीजे जा पोइ हिननि पम्फलेट हिक ॿिए ख़िलाफ़ु लिखिया ॾे जवाबु वठि जवाबु अच्छा इहे इन्हनि जे विच में थिया इन्हनि जे विच में थिया हा सो पोइ वरी हिननि इहा SSCO ठाही तो ईअं असां पोइ इन में अच्छा जेको कन्वेंशन थियो न साईं हिकिड़ी मज़ेदार तव्हांजी ॻाल्हि ॿुधायां इहो नई कन्वेंशन में 3 नवंबर ते ई 1968 ते इहो तय थियो त 8 नवंबर ते पूरे पाकिस्तान में शागिर्दनि जे तरफ़ां अयूब आमिर जे ख़िलाफ़ु ॾींहुं मल्हाइबो हा ॾींहुं मल्हायो वेंदो तव्हांखे यादि हूंदो उन ज़माने में अयूब गवर्नमेंट वरी 10 साल जशन ते मल्हायो फील्ड मार्शल थियण जो हा पोइ उते जो इहो हो त भई 8 तारीख़ खां जिते किथे तव्हां वञी कंदो इतफ़ाक़ इहो थियो त 5 नवंबर ते यानी 8 खां अवल ई 5 नवंबर ते पिंडी में पॉलिटेक्निक इंस्टीट्यूट जो शागिर्द अब्दुल हमीद उहो पुलिस फायरिंग में मारिजी वियो भुट्टो उॾाई वञी पहुतो यकदमि उॾां पहुतो जिते किथे बाहि लॻी वई हिते वरी डाइक बि ठही चुकी हुई
उन ज़माने में मुख़्तलिफ़ जमातुनि जी डैक डेमोक्रेटिक अलायंस अहिड़ो कुझु नालो हुअसि पर सिंध में ख़ासि करे वरी हिननि जी अंडरस्टैंडिंग हुई पीपुल्स पार्टी अवामी लीग जमीयत उलमा इस्लाम ऐं नेशनल अवामी पार्टी त हीअ पंहिंजे तौर ते बि एतिजाजी जलसा कंदा छाकाणि त डैक में वञुनि जे ख़िलाफ़ु प्रोग्राम न हो पर हिन जे ख़िलाफ़ु हिते हिननि चयो त असीं प्रोग्रेस सोच जे लिहाज़ सां बि शायदि हिननि सोचियो त पोइ हिते सिंध में गॾिजी एक्टिविटीज़ कंदा हुआ हे चारई पंज जमात पोइ हुन डेक में पलीअ साहब वारा न हुआ? न पलीअ वारा कोन हुआ ऐं हुई अयूब खान जे ख़िलाफ़ु पर वन्यूनिट जे ख़िलाफ़ु न हुई? वन्यूनिट जे ख़िलाफ़ु ओॾी महिल कोन हुई पर के जमातूं वन्यूनिट इशू बि खणंदियूं हुयूं ऐं मेन ओॾी महिल शुरू में जेको सो अगरतला साज़िश केस में जंहिंमें मुजीब हो ऐं नेशनल अवामी पार्टी जो वॾो હતો पर पोइ जो इहो अब्दुल हमीद मारिजी पियो न छोकिरो साईं त पोइ बाहि लॻी वई जिते किते जेका 8 तारीख़ तहरीक हलणी सा 5 तारीख़ ई शुरू थी वई पोइ इन में असां बि हिते 5 तारीख़ असां बि 4 तारीख़ शायदि या 5 तारीख़ असां बि कुझु मुज़ाहिरा कया शाम जो DC चयो त बाबा हिन छोकिरनि खे घुरायो वठी अचनि पोइ हिन में दोस्तनि हिकिड़ो डेलीगेशन ठाहियो त DC घुरायो आहे हुन सां मिलो उन मूंखे कोन वठी विया मतिलबु तय इहो थियो त तूं जज़्बाती आहीं जहिड़ो नथी पए जज़्बाती हूंदा मतिलबु उन लिहाज़ सां हुननि चयो त तूं भले न हल तूं जज़्बाती आहीं तूं भले न हल मुंहिंजो ठीकु आहे मसइलो कोन्हे पाण में त पोइ शाम शाह वारा 5-7 दोस्त विया उते DC हिननि खे कंहिं तरीक़े सां एग्री करे आया त असां सुभाणे जुलूस कोन कढंदासीं मुज़ाहिरो कोन कढंदासीं हीअ वीचारा साईं डिप्टी कमिश्नर त उन ज़माने में वॾी ॻाल्हि हुई न सी पोइ हीअ असां बि नवां सेखड़ाट नओं माहौल पोइ हीअ जो आया त असांखे बि मायूसी थी पर असां वधीक मायूसी वरी जेके असांजा ॿिया ही पॉलिटिकल विंग ही नैप अवामी लीग ॿिया त हिननि सभिनी ते अरे तव्हां छा करे आया आहियो पोइ असां चयो हाणे जेको थियो थियो हाणे छा कयूं पोइ असां चयो हाणे 25 रुपए ते किराए ते टांगो साईं सॼे शहर में पढ़ो ॾिनोसीं त सुभाणे ग़ाइबाना जनाज़े में निमाज़ थींदी अब्दुल हमीद जी ऐं निमाज़ जनाज़ा पढ़ंदासीं उते ईदगाह में जेको DC स्कूल सां गॾु आहे ऐं टाइम उहो रखियोसीं जेॾी महिल रिसेस थींदी आहे छोकिरनि खे जीअं माण्हू घणा हुजनि पोइ असां ईअं उन में कामयाबु थियासीं पोइ उन खां पोइ वरी पाण ई गवर्नमेंट तइलीमी इदारा बंदि करे छॾिया पोइ वरी इहे सॼा हलिया जलसा जुलूस हड़तालूं वेठो सभु सो ईअं असां जेको सो इहो ख़ासि उन वक़्त में हाणे इहो तव्हां स्कूल दौर में आहियो कॉलेज दौर कॉलेज हिते SNSF में अची वियो तव्हां SNSF में अची वियासीं उन में छा थियो SNSF में मूंखे ठाहियो नवाब शाह जो ऑर्गेनाइज़र ज़िले जो ऑर्गेनाइज़र आउं नवाब शाह ज़िले जो जाम साकी प्रेसिडेंट हो पोइ वरी 2 सालनि खां पोइ वरी प्रेसिडेंट थियो महर हुसैन शाह जनरल सेक्रेटरी मीर थिबो ऐं महर हुसैन शाह पहिरीं दफ़े प्रेस सेक्रेटरी हो जनरल सेक्रेटरी मीर थिबो ॿिए दफ़े बि महर हुसैन शाह प्रेसिडेंट हो त जनरल सेक्रेटरी मीर थिबो भला इहे 2 ॼणा 3 ॼणा जाम साकी साहब जी महर हुसैन शाह मीर थिबो इन्हनि मां मुतासिर कंदड़ केरु आहे उन दौर में तव्हांजे लाइ ज़हीन महर हुसैन शाह ऐं वर्कर ऐं जीअं जिन वर्कर चइजे जाम साकी साईं उन ते मुक़ाबिलो ई कोन्हे साईं ऐं मीर थियो ॿियो थ्योरी टेबल टॉक्स थ्योरी इन में हूंदो तेज़ हूंदो ऐं महर हुसैन शाह वरी थोरो होशियारु ज़हीन जीअं चइजे पर उहो ईअं वर्कर न हूंदो पर उनखे बीहारे तव्हां सुठी स्पीच कराए सघो था अहिड़े क़िस्म जो महर हुसैन शाह जूं गट्स हुयूं पंहिंजूं इन्हनि मां आऊं मुतासिर हुउसि जाम साकी तव्हां पोइ SNSF में छा कयो पोइ साईं आऊं SNSF में प्रेस सेक्रेटरी हुयुसि पोइ आऊं आयुसि इंजीनियरिंग कॉलेज में पोइ इंजीनियरिंग कॉलेज में स्टूडेंट्स यूनियन में आऊं बीठुसि इलेक्शन में ऐं अञा 2nd ईयर में हुउसि त आऊं बीठुसि हुते इलेक्शन में स्टूडेंट यूनियन में मुंहिंजे मुक़ाबले में बीठो सरदार इल्ताफ़ भयो मरहूम सरदार इल्ताफ़ भयो बि असांजी जमात में हूंदो SNSF में हूंदो हो भलो माण्हू ॾाढो भलो माण्हू हो मुंहिंजे मुक़ाबले में ॿिया 3 ॼणा ॿिया बि बीठा हुआ हिकिड़ो अब्दुल गनी दर्स टंडल यार वारो जेको पोइ MPA बि थियो ॾाढो भलो माण्हू हो बि ॿियो हो तुफ़ैल मेमण मुस्लिम कॉलेज जो जनरल सेक्रेटरी बि थी चुको हो हैदराबाद जो
पर इहा जेॾी महिल इन्हनि खे थोरी ख़बर पई बाक़ी चवंदा अञा हिकिड़ो साल मस थियो त इहा मूंखां सभु सीनियर आहे त उहो छपायल कार्ड खणी मूं वटि आया कमरे ते चई असां ॿुधो आहे तहरीक में हिसो वरितो आहे त असां फाड़ियूं था असां विथड्रा था कयूं। हा पोइ वरी मूं हुनखे चयो अल्ताफ़ खे बि मूं चयो यार हाणे खटने हूअं ई कोन्हे हरू भरू फ़ाइदो कोई कोन्हे तूं न बि हरू भरू। पोइ हिन चयो वरी पीर मज़हर खे चई वरी पीर मुनवर खे चई पोइ उहे वरी आया चई भला हाणे हीअ चए त मूंसां इहो जमाली वाइदो करे ईंदड़ साल जे करे मूंखे सपोर्ट करे त पोइ मां विथड्रा थो कयां। मूं चयो इहो तरीक़ो मूंखे सम्झ में नथो अचे। सो बाक़ी विथड्रा करे त हिकिड़ी साॻी जमात में त आहियूं बाक़ी पर उन वक़्तु एतिरो जमात जो मतिलबु एतिरो घणो न हूंदो हो, ज़ाती वधीक हूंदो हो। पीर मज़हर ऐं मुनवर कहिड़ी हैसियत में आया? पीर मज़हर से प्रोवोस्ट हूंदो हो हॉस्टल्स जो। अच्छा जेको स्टूडेंट अफेयर्स जो। हा हा ऐं पीर मुनवर जेको साईं नंढो भाउ उते पढ़ंदो हो इंजीनियरिंग कॉलेज में पढ़ंदो हो। पर पोइ वरी ज़ाहिर आहे पोइ हुन हारायो मूंखे ॾुख त घणो थियो पर हुन हारायो पोइ तव्हां खटी आयो। हा पोइ उते वरी मेन जेको हाणे साईं छा हो न त प्रेसिडेंट हुजे फ़कीर अली मोहम्मद हीसबाणी उहो पीपुल्स पार्टी जो उन जे मुक़ाबले में बीठो ईसा जमाली मजीद जमाली जेको GS जो न वॾो भाउ हो साईं। ऐं जनरल सेक्रेटरी लाइ बीठो रोशन पंवर जे मुक़ाबले में हूंदो हो दोस्त चांडियो उहो बीठो हो साईं। पोइ वरी दोस्त चांडियो शायदि न हाराया बहरहाल दोस्त चांडियो हाराए वियो हुन मां हिन खां रोशन खां वॾा अली मोहम्मद उहो खटे वियो। पोइ जो हाणे इहा इलेक्शन जीअं थी उन खां 3-4 ॾींहं पोइ मिलिट्री ऑपरेशन थियो बंगाल में 25 मार्च 1971 जंहिंजे लाइ भुट्टे साहिबु चयो जेको वेंदो जंगू भॼंदो मां। हा मिलिट्री ऑपरेशन शुरू थियो। हाणे असांजी पार्टी जी बि लाइन कोन्हे न को छा पर ईअं ई एज़ अ वाइस प्रेसिडेंट मूं सॼो इंजीनियरिंग कॉलेज सुबुह जो बंदि करायो। इंजीनियरिंग छो मूं चवां हीअ त पीपुल्स पार्टी आहे हीअ त कंदा कोन न को अली मोहम्मद कंदो न को रोशन पंवर कंदो। सॼो इंजीनियरिंग कॉलेज बंदि करायो जुलूस वठी अची वरी पोइ सिंध यूनिवर्सिटी बि बंदि कराईसीं। पोइ हिते वरी GS वारा कुझु शामिलु थिया हिते तकरीबन शकरूं थियूं वरी वापसि वञा तॾहिं त GS कोन्हे न। GS हुई। कीअं हुई? 1971 में न साईं उहा 72 में ठही न। मतिलबु इहे जेके असां खां जेके जुदा सिंध नौजवान महाज़ इहे हुया इक़बाल तरीन वारा ही असां खां ही जेके हा ही न हुआ पर हिकिड़ो धोड़ो असां खां जेको जुदा हो न साईं नेशनलिस्ट ग्रुप जेको उहो सॾिबो हो SNSF कौमपरस्त NSF कौमपरस्त। सो उतां वरी असां ईअं अचूं पिया मूंसां गॾु मीर चइबो बि हुजे त शाह लतीफ़ हॉस्टल वटि त ॾिसां डॉक्टर अफ़गान जी पिकम बि रोशन पंवर अची पियो थो चई तोखे डॉक्टर अफ़गान थो सॾे। मूं चयो त हलो आउं अचां थो। डॉक्टर अफ़गान पंहिंजे कमरे में ॾंडो बि रखंदो हो ऐं वियुसि मूंखे भाईंदो बि ॾाढो माण्हू बि लाजवाब भाईंदो बि ॾाढो। मूंखे चई छोरा सोचींदो तूं करे छा थो त वरी हे मूं ॻाल्हि ॾेई तारीफ़ थो करे हीअं थो करे हीअं थो करे उहो SM कुरैशी साम्हूं वेठो हुउसि ऐं अची मूं चयो त हाणे डॉक्टर साहिब ॾे घटि न ॾिसां ॾंडे ॾे वधीक हुजे त बाए। हा पर पोइ भाईंदो बि ॾाढो पोइ बहरहाल सुठी छंड कढी ऐं पोइ डॉक्टर साहिबु तव्हां बिलीव कयो ऐं हॉस्टल में आयो त 20 मिंट बि कोन गुज़रिया हूंदा सॼे कैंपस खे पूरे खे ॿार बि घेरो करे वेही। पोइ उन में केस ठहिया पर पोइ मूंखे इहो अॼु ताईं सम्झ में कोन आयो त इन में आऊं छो बची वियुसि। मुंहिंजो को किथे को ज़िक्र कोन मुंहिंजी बिल में अमीन सोलंकी साईं अमीन सोलंकी हो स्टूडेंट्स यूनियन जो इंजीनियरिंग कॉलेज स्टूडेंट्स यूनियन जो सोशल सेक्रेटरी उन वीचारे खे ॿधी विया हुआ उन जा माउट मूंसां मिलंदा पोइ आख़िर ताईं उहे ॻाल्हियूं सो पोइ बहरहाल साईं इहा लाइफ रही। ऐं उन खां पोइ वरी ॿियो जेको वाक़ियो थियो हफ़ीज़ पीरज़ादे वारो। हाणे इन वाक़े जा तफ़सील ॾियो। जी इन वाक़े जा तफ़सील ॾियो इहो प्लान किथे ठहियो? हा ही जेॾी महिल मतिलबु पीपुल्स पार्टी हुकूमत ई ग़ुलाम मुस्तफ़ा शाह वाइस चांसलर हो हिननि सोचियो त असीं हफ़ीज़ पीरज़ादे खे डॉक्टरेट जी डिग्री ॾियूं ऑनररी। आइन ठही वियो। आइन ठही वियो 1973 जो इहो हिननि इहो तइ कयो हाणे चांसलर ही आहे बेगम राना लियाकत अली ख़ान ही इहो
पंहिंजो हफ़ीज़ पीरज़ादो हाणे इन्हनि में हाणे साईं डिग्निटरीज़ मां मूंखे ॻणाईंदा हलो त हफ़ीज़ पीरज़ादो जी जी फेडरल लॉ मिनिस्टर, जी जी मुमताज़ अली ख़ान भुट्टो जी जी चीफ मिनिस्टर, जी जी साईं गुलाम मुस्तफ़ा शाह जी जी वीसी, जी जी बेगम राना लियाकत अली ख़ान जी जी गवर्नर, जी जी ठीकु, जी जी बेगम भुट्टो जी जी उहा बि बेगम भुट्टो मां सम्झां त न ई यादि कयो आउं नथो सम्झां बेगम भुट्टो न हुई। बेगम भुट्टो न ई बाक़ी हू शायदि हो पंहिंजो जी अलाना शायदि प्यार अली अलाना, प्यार अली अलाना उहो हा साईं उहो ऐं ॿिया थी सघे थो इहे हुजनि साईं इहे जेके हुआ न पंहिंजा छा मूंखे नाला विसरनि था हिननि जा यादि अची वेंदो मां त ॿुधाईंदुसि पर इहे मेन इहे हुआ साईं